तुंहर गांव कुकुर मन भारी बेकार हे वो। काबर रे, का होगे तेन में? भारी कुदा हे बुआ, मैं काला बतावं वो, डर के मारे अभी ले मोर पोटा कांपतेच हे। ओमन ह ना अपन बिरादरी के आदमी ल देखथे ना, तहन कुदाथे रे। कोन अउ नवा कुकुर आगे, ले दे में हमन ला खाय ल मिलत हे कहिके खिसियाथे रे। ए ना बुंदेला मुंह के, अपन जबान ला संभाल के रख, मोर मइके के मन आथे तहन उल्टा पुल्टा बोलथस। उठाइए ना। फेर आगे साले पागल के फोन ह। मैं तो इखर नाव लेके परेशान रहिथों गा। ते कोन ला पागल बोलत हस, हैं? कोनो मोर भाई मन ला पागल वागल बोलबे ना, त देख लेबे। हाँ, मोर नन्ना सा, प्यारा सा, छोटा सा, मोर सारा, का होगे रे, तेन में फोन लगा के तकलीफ करे हस? अरे हाँ, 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 भाटो, पाँव परत हों गा। खुशी रहा मोर सारा, बता कइसे लगाए हस? ओ, कुछु नहीं भाटो, खाली बइठे रहेंव त भाटो ह का करत हे कहिके लगाए हों। अच्छा, अइसे का? त भाटो, मैं तुंहर कतना ख्याल रखथों, तहू मन तो एकानी लगा ले करो गा। अई, दे ना जी, मैं भी बात करहूँ मोर भाई संग, अब्बड़ दिन होगे बात नइ करे हों। हाँ, हेलो, का करत हस भाई? अरे यार, ये भाटो ह ना दीदी ला फोन दे दिस। हेलो, कइसे नइ बोलस रे? हाँ, हाँ दीदी, कुछु नइ करत हों। ये दे अभी खेत डहर ले आए हों, त भाटो मन का करत हे कहिके लगाए हों। अई, बने हे भाई, ते खेत तहू जाथस रे। हमर घर के दरवा ह खेत तो खेत, खेत के मुही ल देखे ल नइ जाय रे। भाटो एकदम कोढ़िया हे का दीदी? भइगे भाई, काला बतावं रे, दिन भर यूट्यूब, यूट्यूब रे, व्यू नइ आथे कहिके नवा चैनल बना डरे हे, अउ दिन भर उही म ओड़ल दे रहिथे। अरे, का बात हे, का नाम हे त दीदी चैनल के? ये दारी अपन नाम से बना हे भाई। का नाम से बना हे? अरे, अपन नाम से रे, पाको आ थुथी बद्दी। नाम ला तो ले डरे हस, अब का थुथी बद्दी करत हस? सोज बा एक ठोक नरियर देबे। मोला माफ कर दो जी, ये टूरा के मारे ताय, एक कनिक में मोर सुध बुध भुला जाथे। मैं बतात हों ना, तुमन पागलेच हो रे। या, मैं तो जानबूझ के पूछे हों, का किथे कहिके। अरे, तुमन ला, अब भाई ये नइ बोलों, तुमन बुरा मान जाथो। नहीं भाटो, बोल, बोल, हमन बुरा नइ मानन। नहीं, नहीं, ले तुमन गोठियावव। त संगवारी हो, ये हमर नवा चैनल हरे, एमे मया दुलार देवव। ओ चैनल में बहुत कोशिश करेन आगे बढ़ही कहिके, लेकिन आगे बढ़ नइ पाइस, तेखर वजह से ये नया चैनल बनाए हवन, एमे मया दुलार देवव। आ त दीदी, राखी बांधे बर के बजे आहू ओ? तुमन तो एकदम ठेलहा बइठे हो तइसे लगथे। अई, हाय, ए दे निकलने वाले रहेन रे, तिही फोन लगा तेखर सेती रुक गेन। रख रे सारा, अतना बेरा ले पहुंच जातेन ते बिढ़ोर के रख देस। ओ, का हे ना भाटो, आता तो मेरा होटल हवे, तिहचे ले दू ठोक समोसा ला लिही अउ 10 के जलेबी ला लिही कहिके लगाए रहेंव। आ त पलारी होटल में नइ खावस रे, उहचे के समोसा त एक नंबर लगथे। अब नहीं दीदी, अब ढंग से नइ बनाए, अब पहिली अच्छा बनात रहिस, अब नइ बनाए। आको पैसा नइ हे, तुमन उहचे खा लेव कहिथे, हम मरत हन, कब सगाए, कब खउलाए कहिके। ले ना चल ना, रख ना, चल जाबो, तहन बाद में टिरी टिरी करथस। ले रखत हूँ, हाँ भाई। हाव, अंतिम विदाई अउ ले ले। पाँव परत हों बुआ। अई, आगेस रे, खुशी रहा भाई, खुशी रहा रे। कतेक बेर के निकले रहे रे? मैं तो बिहनिया के निकले हों बुआ। तुंहर गांव कुकुर मन भारी बेकार हे वो। काबर रे, का होगे तेन में? भारी कुदा हे बुआ, मैं काला बतावं वो, डर के मारे अभी ले मोर पोटा कांपतेच हे। ओमन ह ना अपन बिरादरी के आदमी ल देखथे ना, तहन कुदाथे रे। कोन अउ नवा कुकुर आगे, ले दे में हमन ला खाय ल मिलत हे कहिके खिसियाथे रे। ए ना बुंदेला मुंह के, अपन जबान ला संभाल के रख, मोर मइके के मन आथे तहन उल्टा पुल्टा बोलथस। नहीं वो बुआ, कुछु तो नी किहिस वो, बिचारा फूफा ला जबरन चिल्लात हस। त मैं तो कहीं नी बोले हों, ये तोर बुआ के मती छरिया गे हे रे। चुप, असोढ़िया मुंह के, ओ लइका जात बिचारा काला समझही। पाँव परत हों फूफा। Don't touch me, साले तरिया पार कोती ले आत हस अउ मोला छुअत हस रे। वाह, मैं तो रोडे रोड आए हों गा, पाई म नी उतरे हों। मैं तो जानत हों, सब गांव सुधर सकथे, लेकिन तुंहर गांव बस नी सुधरे तेन ला। वाह रे, तुंहर गांव में भारी साफ सुथरा हे। त गा, चल नहीं देख लेबे, स्वच्छता अभियान पूरा गांव भर चलत हे। वाह रे साले, मोर जहर तो कहीं काम बूता नी हे, मैं तुंहर गांव तरिया पार ला देखे ल जाहूं। नहीं, नहीं पतियात हस तब के बात हे, कोई जोर जबरदस्ती नी हे, मत जा। वइसे भी हमरो गांव म स्वच्छता अभियान चलत हे रे, अते कहत हस ते। हाँ, हाँ, वो तो दिखत हे गा, मोला झन बता, मैं तो उही डाहन ले अभी गुजर के आत हों। ले भइगे रहन दे, कइसे आहस तेन ला बता। वाह, तुही मन बुला ले हो, अउ कइसे आहस कहिके पूछथो, अइसने कोनो फबथे? मैं कहाँ बुलाहों रे, साले मोला जबरन के जबरन झन कहा। बुआ ह तो फोन लगा के बुलाइस हे, तोला नी बताइस का गा? अइसे का? काबर बुलाए हे रे? कइसे वो ढेला बाई, काबर बुलाए हस? वाह, आज रक्षाबंधन हरे, हमर भाई ला राखी बांधे बर नी जाबो का? अइसे का? आज रक्षाबंधन हरे गा? त मोला नी किते ढेला, मैं छोड़ के आ जातेंव। नहीं रे बाबा, तोर संग नइ बइठन। एक घांव बइठ पारे रहेन, वहाँ घुरुवा म लेग के बोज दे रहेस, ले दे म बचे हन। मैं तो बने केहों बुआ, बड़े गाड़ी झन ले कहिके, मानिस नहीं हे, बने किटकिटी गाड़ी लेतिस, अपन मस्त किटकिट किटकिट चलात अपन ससुराल जातिस। चुप बा, ओ दारी नवा नवा चलाए बर सीखे रहेंव, तेकर सेती घुरुवा म चल दे रिहिस। अब तो 80 की स्पीड में चलात हों, तभो ले कहीं नहीं होय। नहीं, तोर ठिकाना नहीं रहे रे बाबा, हमला डर लगथे, हमर 60 साल के जवानी अइसने चल दिही। चल बुआ, जल्दी चल, सब राखी बांध डरे होही, तिही भर बचे हस। अउ तोर छोटे बुआ आ गे हे रे? ओला तो 8 दिन हो गे वो आए, पूरा 35 किलो चाउर ला खा डरे हे। वाह, त महू जाहूं गा, मोर सारी आए हे त। चल चल, हमू जाबो रे बाबा, हमर बहिनी आए हे। हमू जाबो, हमर ससुराल घूम के आबो। ते का करे बर जाबे? मैं ह राखी बांधहूं, तेकर सेती जात हों। ते का करे बर जाहूं किथस? मैं ह राखी कइसे बांधथे तेला देखे बर जाहूं। अपन दादा पुरखा नइ देखे होबे राखी कइसे बांधथे ते। त कइसे देखबो? हमर बहिनी रहितिस त जानतेन राखी कइसे बांधथे कहिके। ले चल गा, तहूं मस्त अपन घूम के आ जाबे। बे चिंगू, ते राखी बंधवा डरे हस रे? तबे, हम तो सुत उठ के मस्त नहाएन खोरेन अउ राखी बंधवाए हन। जाथन हमू बंधवाबो भाई, हमर बहिनी बिचारी ह देखत होही। मैं तो आराम से बंधवाहूं भाई। जा बे बंधवा ले, तहन घूमत रहिबे, बिचारी ह उपास होही। वाह, वो तो अभी तक तीन बेर भात खा डरे हे रे, काला उपास रही खबड़ी ह। मैं तो उही नाव लेके बिहनिया ल बंधवा लेंव भाई, आजकल के बहिनी मन के ठिकाना नी हे, कतनो बेर भात खा देथे। मोर बहिनी वइसन खबड़ी हदरही नी हे भाई, बिचारी ह मोर बर दिन भर उपास रही सकथे। अबे साले पागल, भोरहा में झन रहा, तुंहर घर दीदी हा मोला 10 रुपया दे हे दुकान जा कहिके, 5 के ते खा लेबे अउ 5 के मोर बर टकाटक लाबे कहिके। चल बे लबरा साले, लबारी मारत हस, मोर बहिनी वइसन भात वात नी खाए, पूरा बराबर उपास रहिथे। नइ पतियास त जा बड़े दाई ल पूछ ले, काबर कि पइसा ल उही दे हे। ओहो, घोर अन्याव रे, माँ कसम, आज से बहिनी मन ऊपर ले मोर पूरा विश्वास उठ गे हे रे। बड़ आए हे साले, मोर बहिनी मोर बर दिन भर उपास रही सकथे करत हे। पहिली राहत रहिस बे, लेकिन ए साल कइसे नी हे त कोन जन। ये साल नोनी मन के दिमाग में टेक्निकल इशू चलत होही भाई पुर्रू। हाँ, हो सकथे, काबर कि टेक्निकल इशू कारण महतारी मन के पइसा ह रुक रुक के आत हे। देख रे भाई, टेक्निकल इशू के चलते राखी बांधे ला झन भुला जाए। नहीं, ओला नी भुला सके, काबर बिचारी मन ला आजे के दिन तो दू चार पइसा मिल सकथे, अउ मौका नी मिले, तो ये मौका ला तो बिल्कुल नी छोड़ सके ओमन ह। हाव, हाव, ये मौका ला तो बिल्कुल छोड़े नहीं रे भाई। जात हन भाई, हमर बहिनी ल पैसा दे हन, ओला वसूली करबो। निचट जी छुट्टा किसम के हस बे, साले बिचारी ले 1-2 रुपया दे दे हे, तहू ल मांगहूं किथस। तबे, कइसे नी मांगबो? एक दिन 10 रुपया दे रहेन, तेखर 100 रुपया वसूलिस तेन ह। हम जात हन भाई, जात हन राखी बंधवाबो। अब खा डरे त कइसे नी बंधवाबो, बंधवाए ल त लगहीच हे। मोरे भाई भूल झन जाबे, राखी के फर्ज निभाबे। मोरे भाई भूल झन जाबे, राखी के फर्ज निभाबे। मोरे अगले साल के पैसा ला देबे। मैं खुद कंगला परे हंव बहिनी, तिही एक आध रुपया देबे, चुपुन न डखा लेते हंव। नहीं, मोर अगले साल के पैसा ल देबे तब्भे राखी बांधहूं। नहीं हे वो, नहीं हे। मोला इसने पैसा बर तंग करथो ना, मोर छाती फटे बरोबर लगथे। आज मोर तक पैसा नहीं हे, त मोला पैसा मांग मांग के जलील करत हो ना। जे दिन मोर करा पैसा आही ना, ओ दिन मैं सबसे पहिली तुंहर बर सूजी अउ सूत लेहूं। सूजी सूत ले का करबे रे? तुंहर मुंहू मन ला सीलहूं। उसने झन कहा, नहीं ते बाबू ल बता देहूं। दीदी, दीदी, मैं तो मजाक करत रहेंव वो। ते तो जानथस ना, मैं मजाक करथों तेन ला। नहीं, मैं बाबू ल बतात हों, कतना हमर मुंह सीलहूं किथस ना। नहीं, नहीं बहिनी, मत बताना। दीदी, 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 मत बताना। अतेक रिक्वेस्ट करत हस त नहीं बताओं, नहीं तो बताएच रहितेंव। एक मुटका देहूं त उठन नी सकही, अउ पावर ला देखबे सलमान खान फेल हे। का? का? का कहते हैं? रुक जा बाबू ल बतात हों। नहीं, नहीं दीदी, मैं तो कहीं नहीं कहे हों, तोर बिना ब्रेक के साइकिल के कसम खा के कहत हों। हाँ, तब तो ठीक है, नहीं ते बाबू ल बताएच रहितेंव। भारी पावर हे रे बाबा, एखर संग लगना मतलब कुटकुट ले मार खाना हे। जा, जल्दी से हाथ गोड़ ला धो के आ, बिहिनिया के निकले हे ते अभी आत हे। जानत हे जब बहिनी, नहीं, दीदी उपास हे कहिके तभो ले घूमत हे। वाह वो लबरी, लबारी मारे बर तो तोर से सीखे। कोन लबारी मारत हे? मैं तो उपास हों, हर साल राखी बांध लेथों तभे भात खाथों। लबारी मारे के हद होथे गा, अउ वो चिंगू करा टकाटक मंगा के कोन खाइसे? माँ कसम, मैं बिहनिया के पानी तक नहीं पिए हों अउ मोला टकाटक खाए किथे। नहीं बहिनी, मत रो वो, ते तो नहीं खाहस, मैं तो मजाक से बोले हों वो। दाई ओ! देख ना दाई, मोला टकाटक खाए किथे वो। अरे का होगे रे, तुंहर तो दिन रात के झगड़ा के मारे मैं परेशान रहिथों। दाई वो, मैं बिहनिया के उपास हों, अउ ये पुर्रू ह मोला टकाटक खाए किथे। कोन खाए रे घिंडोल मुंह के, बिचारी आज पानी तक नहीं पिए हे। मोला खुद चिंगू ह बताइस हे, 10 रुपया दे हे अउ 5 रुपया के ते खा लेबे अउ 5 रुपया के टकाटक लाबे किके। अरे वो नानचुन टूरी हमर घर आय रहिस तेखर बर मंगाय रहिस रे, रोवत रहिस त मैं खुद पैसा दे हों। अरे अइसे बात हे, मैं का जानो नानचुन बर ला हे किके, मैं समझों अपने बर मंगा हे किके। मोर तो उपास ला कोनो नहीं समझे दाई। ओ टूरा मन ला केहे हों दाई, मोर बहिनी जब तक राखी नहीं बांधी तब तक नहीं खाए किके, त माने नहीं। मोर तो बहिनी करोड़ों में एक हे, करोड़ों में। ए तो मोर अच्छा भाई हरस भाई। हव बहिनी, तहूँ मोर अच्छा बहिनी हरस। लेकिन ते मोर अगले साल के पैसा ला नहीं दे हस भाई, ते वादा करे रहे ब्याज समेत 200 देहूं किके। हव बहिनी, मैं वादा करत हों, दोनों साल के पैसा ला पूरा ब्याज समेत 500 देहूं, लेकिन अगले साल देहूँ, आय। कहाँ जात हो गा? हमू जाबो। हमन कहीं नहीं जात हन रे। वाह, नवा नवा कपड़ा पहिने हो, कहूँ न कहूँ जात हो। नहीं, नहीं, नहीं रे, हमन कहीं नहीं जात हन। अच्छा, मोला लुढ़ारत हो, मैं जान डरे हूँ, तुमन गांव जात हो। अरे नहीं जात हन न रे। नहीं जात हस त फटफटी ल गली पार काबर निकाले हस? ओ, दिन भर घर में रहे रहे जाड़ मर जथे रे, तेकर सेती घाम तपवाए बर निकाले हों। वाह, फटफटी ल घलोक जाड़ लगथे गोय। त कइसे, जइसे तहूँ ला जाड़ लगथे ना, वइसने वहू ला लगथे। त फटफटी ह घाम में खड़े खड़े प्यास मर गे होही बाबू, जात हों ओला पानी पिया के आत हों। न, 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 नहीं रे, नहीं रे, पानी कांजी झन डालबे, नहीं त चालू नहीं होही। वाह, काबर चालू नहीं होही? जात हों ओकर टंकी में पानी डाल के आत हों। अबे नहीं रे, नहीं रे, तोर ममा घर जाना कैंसिल हो जही बे। आ गे ना लाइन में, बड़ आहे मोर करा लबारी मारे बर। चिंगू भाई के आगू में लबारी मार के निकलना इम्पॉसिबल, समझे क्या? हमन जल्दी जाके आत हन, तुमन घर में रहू, आय। नहीं, नहीं, हमू जाबो हमर ममा घर। हमन तुरंत जाबो, तुरंत आबो, 1 मिनट नहीं रुकन, पानी तक नहीं पियन, तुरंत धक्का लकर राखी बांधी अउ आबो। नहीं मतलब नहीं गा, हम जाबोच्चे मतलब जाबोच्चे। अगर ते नहीं जाबे ना, त तोर बर जलेबी लाबो। तुमन लुढ़ारत हो, मैं जान डरे हों, तुमन नहीं लाओ। अरे लाबो रे, लाबो। त जलेबी मत लाहू। जलेबी नहीं लान त का लाबो रे? ओ डबल रोटी के काय बनाथे तेन ला लाहू। हाँ, हाँ, वो डबल रोटी पकोड़ा बनाथे तेन ला लाना हे। सुन ले रहा वो, चिंगू बर डबल रोटी पकोड़ा लाना हे, ठीक हे? अउ मोरे भर बर लाहू, ओ टूरी बर झन लाहू, नहीं ते मैं नी खाओं। हाव, हाव, तोरे भर बर लाबो रे। ले हमन जात हन, जल्दी आबो। हाव, हाव, जल्दी आहू आय। अउ संझा कुन लाइट मन ला बार देबे रे। हाव, हाव, नहीं बारो वो। मोला खुद बटन मन ह नी अमराय, त मैं काला बारहूँ, तुमन आग बारत रहू, नहीं ते ओ टूरी बारही। ये। कइसे रे, बाबू मन कहाँ गिसे? बाबू मन ह तो शहर चल दिस ओ, कमाए खाए ला, तोला नी बताइस ओ? हाँ, अब तोला बता के भी का फायदा, बिगर दिमाग के मनखे ला। ते ना ज्यादा बात झन कर, नहीं ते तोला मिठाई नी देहूँ, मैं बता दे हूँ। सबो मिठाई ला तो मैं खा डरे हूँ। ओए ओए ढिंगचिक ढिंगचिक, ओए ओए ढिंगचिक ढिंगचिक। ओ मिठाई ला नी कहात हों, अउ मस्त वाले मिठाई हे मोर पास। वाह, नहीं हे, झूठ बोलत हस, मैं तो जानत हों। सगा हे तेन ला हे रे, एकदम एक नंबर के मिठाई हे। हमर घर कहाँ सगा आही वो, वो भी आज के दिन? इम्पॉसिबल, आज के दिन कोई सगा आ ही नहीं सके। आहे ना, वो भी रायपुर ले। कहाँ हे ता? आतिस त तोर संग में रहितिस। अई आ ना या, गली पार काबर खड़े हस? आ, आ, अंदर कोती आ। देख, मैं केहों ना, सगा हे कहिके, देख, ओ एक नंबर के मिठाई ला हे। समधिन ते, कब आए हस समधिन? अई, मेरे को बोले, मैं आज बिहनिया कुन पहुंचा हूँ। बने हे, ता भात बासी खाए हस धुन नी खाए हस समधिन? हाँ, खाए हूँ ना, दीदी घर पताल के झोझो बनत हा, भारी मिठाया चिंगू। हाँ, तोर ददा पुरखा नहीं खाए होबे, भारी मिठाइस कहात हस। कुछ बोले क्या चिंगू? समझ में नहीं आया, बने जोर से बोला करो ना। नहीं, मैं कहीं नहीं बोले हों। सब बने बने हे नहीं कहिके पूछत रहों समधिन। हाँ, सब अच्छा ही है। तुम लोग सब बने बने हो ना? हाँ, हमन सब ठीक ठाक हन। जा ना त सगा बर शरबत बना ना रे। ये टूरी हे ना, जब देखबे तब बुता तियारत रहिथे। मोर गोड़ हाथ पिरात हे बहिनी, एक कन तिही बना दे ना। वाह रे अलाल, एक कनिक जा बना दे ना रे, मैं समधिन संग बइठे हों। ले ना दीदी, तिही बना दे, मैं बइठे हों समधिन संग। मेरे लिए थोड़ा सा शरबत नहीं बना सकते चिंगू? अरे तोर बर तो जान हाजिर हे, ये तो शरबत के बात हे। कैसे चिंगू, नहीं बना सकते? लो भाई, कोई बात नहीं, मत बनाओ। हाँ हाँ, बनावत हों ना, कोन किहिस नहीं बनाए कहिके, मैं तो बनावत हों। ये टूरी कितिस त भले नहीं बनातेंव, ते किदेस ना त बना के रइहूँ। शक्कर ह कामे हे दीदी? उही मेर तो हवे रे, ये टूरा हे ना। अउ बता समधिन, पढ़ाई लिखाई बने बने चलत हे नहीं? वाह, मैं तो फेल हो गई थी बहिनी, ओपन में पेपर दिला रही हूँ। मोर तो 101 परसेंट बने रहिस बहिनी। ये तो गणित में सप्लीमेंट्री आय रहिस समधिन, लबारी मारत हे। जा तो देख रे कुकुर, मोर रिजल्ट ला, बड़ा आय हस हुसियारी बघारे बर। शरबत बन गया चिंगू? ओ लिमऊ नहीं हे समधिन, ओखरे बर जावत हों। लेव ना चिंगू, थोड़ा जल्दी बनाओ ना। बस you जात हों अउ you आत हों। ये नोनी, चिंगू कहाँ हे वो? चिंगू ह तो लिमऊ बर गे हे भाई, समधिन बर शरबत बनावत हे त। अरे समधिन, कब आय हस भाई? कब कब आथस, कब कब जाथस, पता ही नहीं चले। आजे तो आई हूँ समधी। बहन, तुम्हारे पास राखी है क्या? हाँ, स्कूल लेगे बर ले हों ना, वैसे राखी ला का करबे समधिन? इन लोग को भी बांध देती हूँ ना। राखी ला कैसे करबे समधिन? तुम लोग को बांधूंगी ना। ना, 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 नहीं, भागो रे। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर वीडियो ह कैसे लगिस, ओला कमेंट में बताहू।